अस्सलामुअलैकुम जी, कैसे हैं आप सब? ठीक ठाक हैं, खैरियत से हैं? उम्मीद करते हैं आप जहाँ कहीं भी होंगे खैर आफियत के साथ होंगे। अंबिया कराम के वाक़यात को कवर करने का सिलसिला जारी है हमारा। आज जो है हज़रत इलियास अलैहिस्सलाम और हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम और उनके बेटे हज़रत याह्या अलैहिस्सलाम के वाक़यात पर जो है उनको हम कवर कर रहे हैं। तो आपने वीडियो को कम्प्लीटली वॉच करना है, मिस नहीं करना। हम आपसे मिलते हैं वीडियो के एंड में। अस्सलामुअलैकुम। हज़रत इलियास अलैहिस्सलाम अल्लाह के नबी हैं। हज़रत इलियास अलैहिस्सलाम की कौम का नाम बनी इसराइल था। अल्लाह ताला ने आपको बनी इसराइल की हिदायत के लिए भेजा था। हज़रत इलियास अलैहिस्सलाम ने अपनी कौम की रहनुमाई फरमाई, उन्हें अल्लाह का पैगाम पहुंचाया, लेकिन इनकी कौम ने हज़रत इलियास अलैहिस्सलाम की बातों को रद्द कर दिया। हज़रत इलियास अलैहिस्सलाम ने उनकी कौम से कहा कि सिर्फ़ अल्लाह ही की इबादत की जाए, इसके सिवा किसी की इबादत करना मना है। इनकी कौम में एक बाल नामी बुत हुआ करता था जो कि बहुत मशहूर था, और वो कौम इस बाल नामी बुत की इबादत करती थी। जब हज़रत इलियास अलैहिस्सलाम ने उनसे कहा कि तुम अल्लाह की इबादत करो और इन बुतों की इबादत छोड़ दो, तो कहने लगे कि हमें तो ये मज़हब अपने आबा व अजदाद से मिला है, लिहाजा हम इस मज़हब को नहीं छोड़ सकते। हज़रत इलियास अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से दुआ की कि या अल्लाह मुझे इस आज़माइश से महफूज कर ले। अल्लाह ताला ने हज़रत इलियास अलैहिस्सलाम को हुक्म दिया कि वो एक महफूज मकाम पर मुंतकिल हो जाएं। अल्लाह ताला ने हज़रत इलियास अलैहिस्सलाम को अपनी कुदरत से एक महफूज मकाम का पता बताया। रिवायात में मिलता है कि अल्लाह ताला ने हज़रत इलियास अलैहिस्सलाम को एक घोड़े के ज़रिए मदद अता की थी। हज़रत इलियास अलैहिस्सलाम उस घोड़े पर सवार होकर एक महफूज मकाम पर अल्लाह के हुक्म से मुंतकिल हो गए थे। और बाज़ रिवायात में ये भी मिलता है कि अल्लाह ताला ने एक फ़रिश्ता मुकर्रर कर दिया था जो हज़रत इलियास अलैहिस्सलाम की खिदमत करता था और आपकी हिफाजत किया करता था। हज़रत इलियास अलैहिस्सलाम अल्लाह ताला की इबादत किया करते थे, और बाज़ रिवायत में ये भी मिलता है कि हज़रत इलियास अलैहिस्सलाम आज भी ज़िंदा हैं, वो अल्लाह की इबादत करते हैं और खाने पीने से बरी हैं। लेकिन ये बातें रिवायात में कमज़ोर हैं, इन बातों को हकीकत से कोई ताल्लुक़ है या नहीं है, अभी तक 100% कुछ भी नहीं कहा जा सकता। जहाँ एक तरफ कुरान पाक में हमें हज़रत इलियास अलैहिस्सलाम का वाक़या मिलता है, वहीं दूसरी तरफ हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम और हज़रत याह्या अलैहिस्सलाम का वाक़या भी हमें कुरान मजीद में मिलता है। हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम बनी इसराइल के नबी थे और हज़रत याह्या अलैहिस्सलाम उनके वालिद। हज़रत ज़करिया की उम्र बहुत बढ़ चुकी थी और उनकी बीवी बांझ थी। हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम अल्लाह के रास्ते में अपनी कौम की रहनुमाई करते थे, लेकिन बढ़ती उम्र औलाद ना होने की वजह से वो दिल की गहराइयों से अल्लाह के सामने दुआ करते थे। एक दिन जब हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम ने इबादत में मशगूल थे तो अल्लाह की तरफ से एक फ़रिश्ता उनके पास आया और अल्लाह की तरफ से खुशखबरी सुनाई कि इनकी बीवी के यहाँ एक बेटा पैदा होगा जिसका नाम याह्या रखा जाएगा। ये खबर सुनकर हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम ने ताज्जुब का इजहार किया और कहा, या अल्लाह मेरी बीवी तो बांझ है और मैं भी बुढ़ापे की हालत में हूँ, फिर ये कैसे मुमकिन है? अल्लाह की तरफ से जवाब आया, अल्लाह जो चाहे वो कर सकता है। फिर हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम को अल्लाह की तरफ से ये निशानी दी गई कि वो 3 दिन तक लोगों से बात ना करें और अल्लाह की ज़िक्र में मशगूल रहें। हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम की दुआ कबूल हुई और अल्लाह ने हज़रत याह्या अलैहिस्सलाम को अता फ़रमाया। हज़रत याह्या अलैहिस्सलाम बहुत नेक इबादत गुज़ार और अल्लाह के हुक्म के मुताबिक ज़िंदगी गुजारने वाले नबी थे। अल्लाह ने इनको बहुत से सिफ़ात दी और वो लोगों को तक़वा, सदका और अल्लाह की इबादत की तरफ बुलाते थे। हज़रत याह्या अलैहिस्सलाम का वाक़या अल्लाह की कुदरत की निशानी है कि वो हर चीज़ पर कादिर है, चाहे वो किसी की उम्र हो या किसी की जिस्मानी हालत। अल्लाह की मर्ज़ी के बगैर कुछ भी नहीं होता। ये वाक़या इस बात की निशानदही करता है कि अल्लाह की रहमत और करम का दरवाज़ा कभी बंद नहीं होता, चाहे हालात कितने भी मुश्किल हों।
حضرت زکریا علیہ السلام کی دعا و اللہ کی رضا نے ایک بڑی نعمت کا دروازہ کھولا، یعنی حضرت یحییٰ علیہ السلام کی ولادت۔ اسٹوری آپ نے جانی۔ سب سے پہلے حضرت الیاس علیہ السلام کی اگر ہم بات کرتے ہیں تو حضرت الیاس علیہ السلام کے وہ اسٹوری میں ہمیں یہی ملتا ہے کہ بت پرستی جو ہے وہ ان کی قوم کرتی تھی، اور یہ بت پرستی جو ہے یہ ہم دیکھتے ہیں جو پچھلے ہم نے جو واقعات کور کیے ان میں بھی ہم نے دیکھا کہ جتنی بھی انبیاء کرام کی قوم ہے، حضرت ابراہیم علیہ السلام کی قوم تھی، وہ بھی بت پرستی کیا کرتی تھی۔ تو یہ بت پرستی جو ہے بہت پہلے سے شروع ہو چکی ہوئی ہے، اور اس کا جو سلسلہ ہے وہ آج بھی دیگر مذاہب میں اور جاری ہے، اور اللہ تعالیٰ نے جو اپنی قدرت سے حضرت الیاس علیہ السلام کو پھر ایک محفوظ مقام پر منتقل کر دیا، اور روایات میں ملتا ہے کہ پھر وہ جو ایک فرشتہ بھی ان کے ساتھ مقرر کر دیا گیا۔ کچھ روایات میں یہ بھی آتا ہے کہ وہ کھانے پینے سے جو بری تھے، اللہ تعالیٰ نے ان کو جو ہے اور آج تک زندہ رکھا ہوا ہے، لیکن یہ ابھی تک روایاتی باتیں ہیں، ابھی یہ اوتھینٹک باتیں نہیں ہیں، ان کو ہم 100% یہ نہیں کہہ سکتے کہ یہ کنفرم ہے، جیسا میں روایات میں ملتا ہے، لیکن اللہ تعالیٰ کے لیے کچھ بھی ناممکن تو نہیں ہے۔ اور یہ جو ہم سارے باتیں جو واقعات سے سنتے ہیں، اس میں ہمیں بہت سارے معجزات جو ہیں ہم نے پچھلے واقعات میں اسٹوریز میں بھی کور کیے ہیں، اور اللہ تعالیٰ کی طرف سے جتنے بھی معجزات ہم دیکھتے ہیں کہ یہ انبیاء کرام کے ساتھ جو معجزے ہوتے ہیں وہ یقیناً ریئل ہوتے ہیں، سچے ہوتے ہیں، اس میں بھی کوئی دو رائے نہیں ہو سکتی۔ اور اگر ہم حضرت زکریا علیہ السلام کے واقعے کی بات کر لیں تو اس میں سب سے بڑا معجزہ نظر آ جاتا ہے کہ بڑھاپے میں جو ہے حضرت یحییٰ علیہ السلام کی ولادت ہو رہی ہے، ٹھیک ہے نا، جبکہ چانس کم ہوتا ہے اس چیز کا کہ بڑھاپے میں اولاد ہو جانا، لیکن حضرت اللہ تعالیٰ کی قدرت، اس کا معجزہ کتنے جو ہے حضرت یحییٰ کو جو ہے ولادت کی ان کی، اور پھر حضرت زکریا علیہ السلام جو ہے ان کی عمر زیادہ ہو گئی تھی، اس کے باوجود بھی ان کی ولادت ہو جاتی ہے۔ پھر حضرت یحییٰ علیہ السلام کے واقعے میں بھی ملتا ہے کہ وہ بہت سچے نبی تھے، اللہ تعالیٰ پھر انہی کی سلسلہ جاری رہا انبیاء کرام میں سے، اور پھر ان کی شہادت کا واقعہ بھی ملتا ہے ہمیں کہ جو ہے وہ ایک بادشاہ جو تھا، اس کی وہ جو ہے بادشاہ تھا، وہ جو ہے ان کو انہوں نے سمجھایا کہ جو ہے اپنی بیٹی کی شادی غیر شرعی طریقے سے نہ کرے، لیکن ان بادشاہ نے جو ہے ان کی بات کو نہیں مانا، پھر ان کو جو ہے قتل کر دیا گیا۔ اس طرح کا آگے کا جو واقعہ ہے، اور یہ کہ نہیں کیونکہ ابھی اوتھینٹک نہیں ہے اس لیے ہم اس پہ زیادہ کلام نہیں کر سکتے، لیکن یہ کنفرم ہے کہ جو قرآن کے مطابق ہم جو چیزیں دیکھتے ہیں اس میں ہمیں جو ولادت کا ذکر ملتا ہے۔ تو یہ اللہ تعالیٰ کی طرف سے سارے معجزات ہیں، اور امید کرتے ہیں کہ آپ کو جو ہمارے واقعات ہیں وہ پسند آ رہے ہوں گے۔ ہم نے بہت سارے واقعات آلریڈی کور کر لیے ہیں، آپ ان کو چیک کر سکتے ہیں ہمارے چینل پر، اب مزید بھی آگے واقعات انشاءاللہ آنے والے ہیں، تو چینل کو سبسکرائب لازمی کرنا ہے، اور جو ہے آپ نے بیل آئیکن کو پریس کر دینا تاکہ ہر ویڈیو آپ کو فوراً مل سکے۔ لائک کیجئے، کمنٹس کیجئے، شیئر کیجئے۔ نیکسٹ ویڈیو میں آپ سے جب ملاقات کریں گے، جب تک کے لیے اجازت، اللہ حافظ۔